यहाँ के भैया अगर यहाँ के द्वार पर एतै, हाँ। ओकरा भोजन देखियो की से देनाइ छै। की देना ये बाबा? हे जयमत रानी, हाँ। खपटा में सतुआ और फुच्ची में पानि, खंटर तराय घोड़ा घोड़सार में देना छै। बाबा, केना के भैया के हम घोड़ा घोड़सार में देबै बाबा? और वह डन हे जयमत रानी, हाँ। एक मुट्ठी सेबे ले लेतै, नौरी मामी के दे देतै, कहते गे नौरी जो तू भैया के कहिए डोर बांधि देतै। भैया के भेंट हम नहीं करबै बाबा। ना, यहाँ के भैया के भेंट नहीं करना छै। हे जयमत रानी, हाँ। नौरी मानी के कह देते गे नौरी जो तू भैया के तू कह दिए, हाँ। कलिए तोरा भगना भेलैया, तोहर बहिन सोरी साजल छौ। बाबा, हाँ। हमें झूठे सोरी साज लेबै। झूठे सोरी साजना छै। यहाँ के भैया के भेंट मुलाकात नहीं करना छै, मुंह देखबै के काम नहीं छै। हे भगवान, एकेटा भैया छै महात्मा जी, आ केना के कहै छै कि भैया के मुंह नहीं देखेबै बाबा? हे जयमत रानी, हाँ बाबा। अगर तू सत कहने छ, सत के पालन नहीं करबह तऽ हमे जा रहल छियै। नहीं बाबा, अपने जे कहबै सह करबै बाबा। करबै ने? हाँ। हे जयमत रानी, हाँ बाबा। नौरी के कह देते के नौरी जो तू भैया के कहिया डोर मार देते, आ घोड़ा घोड़सर में खप्पा में खप्पा में सतुआ पुच्ची में पानि दए देते। ठीक। और देखियो, हाँ। नौरी के कह देबै 5 हाथ के टाट बना देते, पुरबा पछिया लहा ले कर रहल छै। बाबा, हाँ। लेकिन भैया ने झूठ बोले पड़ते बाबा। झूठ यहाँ के नहीं बोले पड़ते, सब करते, नौरी करते। हम भैया के नजदीक नहीं जेबै ना? ना ना, यहाँ के नजदीक नहीं जाना छै। ठीक छै बाबा। ठीक छै, यहाँ अब हम चलै छियै। ठीक छै बाबा, अपने जइयो। हे जयमत रानी, हाँ बाबा। देखियो यहाँ के नौरी के हमर पतरा के चिर रहल छै। एगे हे, एगे कहीं न पतरा के कहीं ना गे। ठीक छै जयमत रानी, अब हम जा सकै छियै। ठीक छै बाबा, अपने जइयो। ए हो पवन वीर। हाँ बाबा। ए हो पवन वीर, एतऽ जयमत रानी के चुगली लगा देलियै, आ ज्योति भक्तिराज के मान आदर नहीं हेतै। ए हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। आहो चुगली ते लड़लियै, बाबा ना बिल लड़लियै हो पापा पूर गए हो। एहो चुगली त लगलियै, बाबा लगलियै हो याजू दीन ये। हे हो पवन पीर भैया हो बई हे हो पवन पीर हई तई हो तू सहे। आ आ एहो आजू के दिन जयबै। मोहिया जबे हो याबे ए इंद्रो। ए आइ देखिए महात्मा जी हमरा से सच करा लेलकै ये। कहिया भैया से तू मुंह नहीं देखियो, नहीं तो यहाँ के धन संपत्ति सारा ढेर ढेर मना जात। ठीक छे, हम सोलखी नोड़ी के बुला के कही दै छी सारा बात। के सोलखी दाय, के सोलखी हाँ के कहाँ गेल किया न भइल, सौलखी गेना ओरिया दुलरिया, आब दुलरी के रानी के माटे नजदीक। की कहै छियै रानी जी? हे गे सलखीदा, ए गया हमर भैया, भैया हमरा दुआर पर से नहीं त जोगी महात्मा हमरा से सत करा लेलकै दा। हे के त झूठे के सोरी हम साजबै। रानी माये। हाँ। झूठे के कहाँ परसोती भेलियो जे सोरी चाजबै? हे के जोगी महात्मा कल के अगर हाँ नहीं साजबै, हाँ, अहाँ के बड़ा बड़ा कष्ट है ते संसार में। रानी मायो। हाँ। कोन चीज भेल, बेटा की बेटी? इन्हें सुन न सुलखी दाई। की? हे के भैया यही तई पा हुनमा सौलखिया, पप्पा पूरना करिया मधुलरी, ऐतै भैया के पप्पा के पूरना नागार में। आगे भैया मोरा, ऐते सोलखिया, आजुअल के दिना मागे आइते, ऐते सोला आगे साबत लतिया न दैया के भैया जी के पास तैरे तुकारी है, कही भी है के भैया के जी के सुलखीदान, आगे मार। एक सुलखीदान। हाँ। कुर्सी में आग दा के वो सर पर रख दो बेटी। और कौन चीज करबै? अब भैया जब हमरा आबि जेतै, हाँ, तऽ भैया के कहियो कि तोरा बहिन के भगना भेलै ये, पर सती घर से नहीं निकलै ये भैया। रानी मायो। हाँ। अहाँके भैया के झूठे कहबै। तू कहिया ने सलखी झूठ है या साँच है। एके सलखी दान घोर सतवा लाल है भैया के घोड़ा घोर साइड में बिछौना क्या दे है। रानी मायो। हाँ। जब सूख के बेर में अहाँके भैया आबै रहे तऽ घर में बिछौना लगा दे रहियै, 56 प्रकार के भोजन बना के रख दे रहियै। सलखी दान। रानी माँ। हाँ। और कह रहिए बिलमा के राखे रहिए, कह रहिए रह जाइयो भैया, आइ तऽ छै घोर सतुआ। हे के सोलखी दाई, हाँ। पता नहीं कौन रूप में के रहे भगवान रहे के रहे, हमरा से सत करा लेलकै ये। अगर हम नहीं करे छी तऽ सत से सत भए जेबै सोलखी दाई। रानी माँ। हाँ। और कोन चीज करबै? और भैया के एक मुट्ठी सावे दे दिहो, कही हो डोर बांट के भई बहिन के गोटाट लगा दहो भैया। रानी माँ। हाँ। एकटा ओकरा करिया कुछ फुटले छै और दबै टाट बनबै ले। हे के विधना के ली खलकान दैया के, के न बेटिए देवे नकारा बहू। एक बचौ लखी के पप्पा के पुराना नागारा। विधानाली फलका के सोलखी, बेटला में जाइए के सोलखी, नाही जाइए के बेटलो, बेटलो। सुलखी दाई। हाँ। ठीक छो बेटी, अगर भैया अयतौ तो भैया के तू माने हिलात कर दी हो बेटी। रानी माये। हाँ। और कौन चीज करबै? और कुछ न करना छै दाई, तू घोड़ा घर साइड में दाई हो भैया के। रानी मायो। हाँ। यदि घोड़ा चौथार मारते तो ओकरा देते मारिए। नहीं मारते दाई, अलग बिछावन कर दी हो। ठीके छै रानी माँ, जाइ छियै। हाँ, ठीक छै जा। आ बाबा हो चलिए हो। आए आ कोयली ए गे कोयली, चल चल कोयली, जो घटिया इनार पर से बहिन के दुआर पर। कोयली हे गे कोयली, बहिन हमर राही आबे हेते गे, कि कखनी हमर भैया हमर दुआर पर जेते। हाँ गुरु बाबा। कोयली से नहीं तो चल कोयली बहिन के दुआर पर। आए आगे चल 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 गे कोयली, जिया। हवाई नी गे दू पर आगे जाई बई। जईब कोयली गे बाहिनी गे दू दुआर के दी। चल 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 गे कोयली, बहिन चल कोयली गे बाहिनी दू दुआ रहो एक धापा धपियै गे कोयली धापने गे जो सरबा गे धापियै ते सदापा में गे चापा गे पुराना नागारा में गे दी एक धापा धापियै न कोयली धापन गे दो सरापा गे धापियै धपिए बाटी गे धापन दुसा गोरे झूमिए जे गलिए ये कोयली बाहिनी गे दू वरिया गे झूमलो झूमी गेलिए गे बाहिनी गे दू गे जी झूमिए मैं गेलियै न कोयली गे बाहिनी गे तू वरिया गे झूमालो झूमि गेली गई गे बाहिनी दुआर ये कतई ने देखियै गे कोयली बाहिनी गे तू वरिया गे देखियै नाही देखियै गे बाहिनी गे तू दुआ ए कोयली हाँ गुरु बाबा या बहिन के दुआर छिए कोयली गे ए ए गे कोयली हाँ गुरु बाबा बहिन के दुआर पर केकरो नहीं देख रहल छिए कोयली हाँ गुरु बाबा से नहीं ते आवाज लगा के देखे छिए कि कोई बाहर है कि नहीं आ हगार छियै गाराय छियै हवाई गे सा हो जरा गे हमारो गारा चाली गारा गे चाली हमरो गे मानिया दुलारिया हाकिया गे बहिनिया भैया लोगे तोहारे गे दो गे गार चाली हमारो गे बहिनिया दुलारिया। किया रे बहिनिया, किया रे बहिनिया, अइहे बहिनी के हमारो जदी कहूँ जल्दी से या भी है बहिनिया। भैया के गे राजा दिक्कत गया भी है। आई है बहिना गे भैया के गे नजदी कौन के दी। जल्दी से अइया बहिनिया, दुलरा गे अइबे गे केलो। अइया बहिनी गे भैया के निकाय। काते नींदा सुतबे दुलारिया। लाल से जापा लगिया गे सुतबे, सुतबे भाई नाग लाली गे से जापा पहला गागे दे। अतनीदा सुता दुलारिया, अपन देवा माता के सुता। अय्या बहिनी गे भैया के ना नजदी गागे। एगे घर में से निवेदन है कि पत्नी में थोड़ा आटा भेजने का कोशिश करे। एगे।